मोर किस्मत में गाना नहीं है सर। तोला ना हमन पाल पोस लेबो, खर्चा तोर उठा लेबो, ये सब मत कर बेटा, ये लड़की वड़की मन के साथ ऐसे मत कर। मोला बहुत झन मैसेज करथे कि एक्टिंग करे के शौक है, तो मैं ओमन ला जवाब देता हूँ, जे दिन ये शौक ह जुनून बन जाही, वो दिन आहू। जय जोहार संगियो, मैं डॉक्टर पुनीत सोनकर, आप मन बने उतलंघा न्यूज़ के साथ। अउ आज हमन चर्चा करत हन मिस you more sweetheart film के कलाकार क्रांति दीक्षित भाई साहब से, जेन फिल्म के विलन हरे अउ बहुत सीनियर एक्टर भी हरे अउ प्रसिद्ध कलाकार है। छत्तीसगढ़ के ऐसे कोनो फिल्म नहीं है जेन में ओकर भूमिका दिखे ल नहीं मिले, चाहे फिल्म रिलीज होवइया हो चाहे अवइया हो, ओकरेच पारी रथे। तो ऐसन कलाकार है हमर बीच में क्रांति दीक्षित जी है, जेन ह 100% कहि सकथन, 99% फिल्म मन में वो दिखत रथे अउ अपन अदायकी ले दर्शक मन के मन मोहत भी रथे। तो आज चर्चा करथन मिस you more sweetheart के लिए क्रांति दीक्षित से कि ये फिल्म के एक प्लॉट का है, ओकर भूमिका का है अउ कैसन टाइप की ये फिल्म आवे। क्रांति भाई, आप मन के स्वागत है अउ बताते हो अपन भूमिका के बारे में। सबसे पहले तो आपके जम्मो दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। और मैं इतना सीनियर कलाकार हूँ कि जब खुदाई होय रहिस हड़प्पा संस्कृति के, तब निकले रहे मैं। ऐसे? तो इतना सीनियर। अउ मिस you more sweetheart नाम में ही इतना खूबसूरत नाम है, मिस you my sweetheart. तो अपन अपन स्वीटहार्ट ला याद करत हन हमन पिक्चर में, और हमर हीरो तो एक नहीं दो दो बार याद करत है। ऐसे? अउ का होथे ना कि सब पिक्चर में जब मिस you, अब वो जो मिस you word है मोरेच वजह से है, काबर कि हीरो काबर मिस करी, ओकर पास रही तो मिस नहीं करे, नहीं करे। दूरिया होही तो मिस करी। तो विलेन ही दूरिया करने वाला काम मोरे। तो मैं दूरिया करत हूँ दोनों ला। कहि सकथन कि मोहनजोदड़ो समय के भी हाँ। वही खोदे पाटे वाला निकाले। बस, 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 मोरेच काम है। खुदाई भी मोरे करना है, पाटना भी मोरेच है। तो वही काम करे हूँ पिक्चर में। मिस you more sweetheart बहुत शानदार एक्सपीरियंस, काबर कि शेखर भाई से बहुत अच्छा दोस्ती है। और शेखर भाई जब ऑफर करिस, कैरेक्टर बहुत अच्छा लगिस। कैरेक्टर में दो शेड मोर, जवानी है, जैसे आपके नाम है उतलंघा, काम भी है मोर, और ओकर बाद मोर बुढ़ापा है, तो पूरा शेड एक जर्नी जिए ला मिल गइस पूरा पिक्चर में। तो बहुत शानदार पिक्चर बने है। इशिका के साथ काम करके बहुत अच्छा लगिस। भूपेश कमाल के काम करे लड़का, और साथ में बहुत सारा मोर सीनियर कलाकार जेला मैं बहुत मानता हूँ, पुष्पेंद्र सिंह जी ओमा काम करे, और जहाँ पुष्पेंद्र सिंह जी होथे तो मोला बहुत मजा आथे, काबर कि हमर टाइम पास बढ़िया होथे। योगेश भैया के साथ काम करके मजा आइस। और जतना जम्मो कलाकार, संगीता जी है, सुभाषिनी जी है, दीपाली है, सब के साथ काम करके मजा आइस। मोला तो ऐसे लगत रहिस कि मैं शूटिंग नहीं करत हूँ, पिकनिक मनाए ला, हमन पिकनिक मनात रहे। तो ये बताते हो, ये फिल्म के लोकेशन कहाँ कहाँ रहिसे? और कोनो घटना वाकया बताते हो, जेन फिल्म ला बहुत रोचक कर देतिस। अब कैसे है कि हमन धमतरी में शूट करत रहे, तो धमतरी में एक गांव के सीक्वेंस रहा है, तो हमन 6 बजे लोकेशन में पहुँचेन और 6 बजे पूरा वो नदी किनारे है, तो सब वो मछुआरा रहिस वो गाँव में, तो सब मछली पकड़े ल जाए। तो 6 बजे वो मछली पकड़े ल जाए और 8 बजे तक उमन पकड़ के आए, तब तक हमर शूटिंग कैमरा रोल होत रहिस। तो वहीं सब खरीद ले मछली मन ला और फिर वो ओकरेच घर में बनान और दोपहर के सब वो धड़कत हे, तो यही चला है। तो मोला लगिस मैं शूटिंग करे बर आए, पिकनिक मनाए बर आए। तो ऐसे गजब के माहौल रहा है और हंसी खेल में पिक्चर निकल गई। शूटिंग के लोकेशन धमतरी, पाटन, पाटन के आगे ये एक नदी किनारे हमन बहुत खूबसूरत लोकेशन, मतलब एक आमा पेड़ के नीचे एक ठन दुकान और चारों तरफ पूरा सुग्घर जगह एकदम, मतलब बोला इतना सुंदर लगिस वो। का है पाटन में, मतलब खारून नदी है? खारून नदी, हाँ, खारून नदी के किनारे बहुत सुंदर लोकेशन। और वहाँ माचा वाचा बनाए रहे हमन, राधे प्रोडक्शन करत रहिस तो माचा बनाए रहिस, तो माचा में बहुत सुंदर लगे। तो मैं तो शूटिंग के बाद भी वो लोकेशन घूमे ला गे रहूँ कि अतना सुंदर लगिस वो लोकेशन में, कोई दूर दूर तक कोई नहीं है। एक आमा पेड़ के बगीचा है, वहाँ एक ठन दुकान है और बढ़िया खाट तान के सो जाओ, इतना खूबसूरत लोकेशन। तो लोकेशन वाइज तो पिक्चर बहुत शानदार है। ये फिल्म में कोनो गाना वाना भी है का आप मन के ऊपर, जोन विलन ऊपर फिल्माए गए होही? मैं बहुत तकलीफ में रहता हूँ सर, कोई गाना नहीं दे मोला। अब जबकि मोला डांस आथे, तब भी गाना नहीं दे। और जो गाना मिलथे, कोई एक आध पिक्चर में गाना मिल जाथे, तो वो लड़की मन नाचथे, मोला नाचे भी नहीं दे। तो मोर किस्मत में गाना नहीं है सर। कहि सकथन, देखो, शक्ति कपूर जी ह डांसर एक नंबर रहिसे, तो वो लोग हीरो मन संग आ जात रहिसे, साइड साइड में नाच लेत रहिसे। तो आपके भी मन ऐसे करत है कि एक नहीं, अरे सर, एक अभी जिद मार के एक और पिक्चर अवैया है मोर, ओमा मैं मस्त गाना वाना करे हूँ दू ठन, तो जिद मार के करे हूँ सर, मैं करना अच्छा करके। अब दे नहीं तो कैसे करबो? फिल्म में बोल देन कि अपन चलो जिद मार के कर ही लेथन। कर ही लेथन। और अभी एल्बम की तैयारी करत हूँ मैं, अभी एल्बम आत हूँ मैं। हाँ, एकदम हीरो बन के आहूँ एल्बम में, दाढ़ी वाड़ी बना लूँ, बढ़िया एकदम चिकना बन के। क्रांति भाई, आप मन बताते हो अपन के खलनायकी के जर्नी के बारे में। आप मन ह अतका कन फिल्म में रोल करे हो, अतका कन विलन के काम करे हो, तो ऐसे कौन सा विलन है जो ना आपके बहुत दिल के करीब है, वो आपके बहुत नजदीक है? मोर साथ तो उल्टा है। मोला जेन एक्टर के देख के मैं बड़े हुए हूँ और बचपन से ओकर सपना देखत रहे हूँ, आज भी देखत हूँ, ओकर नाम है अमिताभ बच्चन। मैं जबरा फैन हूँ ओकर, अमिताभ बच्चन। फिर जैसे जैसे बड़े होत गए हूँ, अलग अलग आर्टिस्ट मन मोर फेवरेट हो गए। इरफान खान मोला बहुत पसंद है, ओकर एक्टिंग खूब खूब ज़्यादा पसंद है मोला, इरफान खान के एक्टिंग। और ओकर बाद जैसे जैसे कुछ बॉलीवुड, हॉलीवुड के भी एक्ट्रेस है, वो मन के एक्टिंग मोला बहुत पसंद है। तो जैसे जैसे देखत गया हूँ, सीखत गया हूँ, लेकिन ड्रीम एक ही आदमी रहिस, अमिताभ बच्चन। ओला देखना है, ओकर स्टाइल से बैठना है, ओकर स्टाइल से बात करना है, तो वो एक बचपना से रहिस। लेकिन मैं ऐसे वैसे कोनो फिल्म तो है, जेन फिल्म में आप ओकरे नकल करे हो या वो स्टाइल ला फॉलो करे हो या वो चीज ला, मैं यही कर पूछे हूँ आप ला कि आपके कौन सा फिल्म है या आपके कौन सा कैरेक्टर है जो आपके दिल के करीब है, आपके करीब? मैं सच बताऊं तो वैसे सब कैरेक्टर है, मैं जितना करे हूँ अभी तक, मोर पहली पिक्चर में इतना सुंदर कैरेक्टर बली के रूप में मिलिस मोला, मोर जोड़ीदार में बली। आज भी मैं गांव जात हूँ तो लोग मोला बली बली बोलते। अभी मोर एक पिक्चर लगे है गुइया, ओमा मोर कैरेक्टर के नाम है रुद्रा। तो अभी तो पूरा पब्लिक जोन मोला देखते, "रुद्रा भाई, रुद्रा भाई" करके चिल्लाते। तो मोर नामेच पड़ गए रुद्रा, बली, यही सब, विक्रांत, यही सब नाम है मोर। कुरुक्षेत्र में मोर विक्रांत करके कैरेक्टर रहिस, वो भी बहुत पसंद करे गिस। तो कोशिश करता हूँ, लेकिन अभी मैं जो भी कैरेक्टर करे हूँ अपन दिमाग से, मतलब जो डायरेक्टर के हिसाब किताब रहते ओकर हिसाब से ही सोच समझ के करे हूँ। हंस झन पगली में मैं एक छोटा सा रोल करे रहे हूँ, हालांकि विलेन नहीं रहे हूँ, लेकिन दो ही सीन रहिस, लेकिन वो डायलॉग भी इतना फेमस है कि जहाँ भी स्टेज में जाओ तो वो डायलॉग ला बोले ही बोलते पब्लिक मन, तो वो पब्लिक के प्यार है। हाँ, लेकिन अमिताभ बच्चन, मैं जब ऑडिशन दे रहे हूँ, बहुत पहले की बात है, मैं बात करत हूँ आपसे 2002 के, जब मैं कॉलेज में पढ़त रहे हूँ भिलाई में, तो 2002 में मैं एक पिक्चर के ऑडिशन दे रहे हूँ छत्तीसगढ़ी, ये कोई नहीं जाने ये बात ला। छत्तीसगढ़ी पिक्चर का ऑडिशन दे रहे हूँ, नाम तो याद नहीं मोला, दो हीरो की कहानी रहिस, तो ऑडिशन दे रहे हूँ, तो वो ऑडिशन मोला अच्छे से याद है। मैं अमिताभ बच्चन के डायलॉग बोले रहे हूँ ऑडिशन में। अग्निपथ के डायलॉग है, "विजय दीनानाथ चौहान, गांव का नाम मंडवा, आई मालूम है क्या?" वो वाले डायलॉग ला बोले रहे हूँ। तो वो इतना खुश हो गया वो डायलॉग ला देख के, फिर बोलिस, "और कुछ बोल सकते हो?" फिर मैं नाना पाटेकर के एक डायलॉग है, मोला बड़ा अच्छा लगता है कि "आ गए मेरी मौत का तमाशा देखने", वो डायलॉग मोला बड़ा पसंद है क्रांतिवीर के, तो वो डायलॉग ला बोले रहे हूँ। तो मैं सेलेक्ट हो गया रहा एज ए सेकंड लीड hero. अब मैं सेकंड हो गया हूँ, कॉलेज पढ़त रहे हूँ मैं, फर्स्ट ईयर में रहे हूँ और मैं सेलेक्ट हो गया एज ए हीरो छत्तीसगढ़ी पिक्चर। तो मैं खुशी खुशी में अपन पापा ला फोन कर दूँ कि भाई छत्तीसगढ़ी पिक्चर में एज ए हीरो आत हूँ। जो गाली पड़िस मोला तो पूरा भूत उतर गए। जाके डायरेक्टर बोले, "भैया मैं पिक्चर विक्चर नहीं कर सको, नहीं होए मोर से।" और फिर ओकर बाद नौकरी चाकरी में लग गया हूँ, टाटा स्टील, फिर गुजरात चले गया हूँ, फिर मैं पूना चले गया हूँ, मुंबई चले गया हूँ, हैदराबाद चले गया हूँ, देन बैंगलोर चले गया हूँ, वापस मुंबई आ गया हूँ, देन पूना आ गया हूँ, पूरा नौकरी में चलत रहिस। ओकर बाद वापस रायपुर आया हूँ 2015 में, वापस रायपुर आया हूँ, वो भी जॉब करत रहे हूँ। 16 में थिएटर ज्वाइन करे, संगीता जी हमन साथ में थिएटर करत रहे। 2016 में थिएटर ज्वाइन करे, ओकर बाद एक दोस्त था, बोलिस कि तोर में एक्टिंग के बहुत अच्छा टैलेंट है, ते थिएटर ला लगातार करत रहा। करत करत एक दिन एक झन बोलिस कि चल यार फिल्म के ऑडिशन दे दे, तो मैं मोर जोड़ीदार के ऑडिशन दे दें। अब वहाँ से मोला वो विलेन के थप्पा लग गए। तो हर पिक्चर में तो बोला तो मोला हीरो बनाओ, नहीं बनाए ना मैं। तो हर पिक्चर में अब विलेन ही विलेन चलत है। अब मैं जब भी कैरेक्टर ला करता हूँ, चाहे विलेन हो, चाहे कोई भी कैरेक्टर करो, मैं कैरेक्टर समझ के करता हूँ, मैं नेगेटिव और पॉजिटिव सोच के नहीं करा। एक और घटना है, मोर जब पहली पिक्चर लगे रहिस मोर जोड़ीदार, तो मैं लड़की ला किडनैप करना, ये सब, वो सब सीन रहिस। तो मोर दाई ला दिखाएं, पहली पिक्चर है भाई, मोर दाई हा देखी, तो ओला दिखाएं। और दाई जब देखत हे पिक्चर ला देख के ना रोना शुरू, और पिक्चर से निकले के बाद बोलत हे, "बेटा, तोला ना हमन पाल पोस लेबो, खर्चा तोर उठा लेबो, ये सब मत कर बेटा।" ये अच्छा बात नहीं नो है, ये लड़के वड़की मन के साथ ऐसे मत कर। तो मैं समझ गया हूँ कि मोर रोल हा ओकर दिल में छाप कर गए, जो नेगेटिव शेड रहिस, छाप कर दे। लेकिन मैं ना कैरेक्टर करे के कोशिश करता हूँ। जैसे मनीष मानिकपुरी जी, जेन एक पिक्चर बनाए रहिस मार डरे मैं मा, ओमा वो पहली बार बोलिस कि क्रांति तोला कॉमेडी करना है। और वो पिक्चर मैं कॉमेडी करा, बेस्ट कॉमेडियन के अवार्ड ले आया। तो मोला कैरेक्टर करे में मजा, अलग-अलग कैरेक्टर करे में मजा आथे। अभी बहुत सारा अवइया पिक्चर है, तो सब में अलग-अलग शेड है। ये पिक्चर में मिस you more sweetheart में मोर जो दो जर्नी है, एक बुढ़ापा में एक बॉडी लैंग्वेज अलग होथे, बात करे के स्टाइल बदल जाथे, जवानी में थोड़ा सा अलग रथे, वोला मैं मेंटेन करे के कोशिश करें। अब देखथन कि पब्लिक पसंद करथे कि नहीं। क्रांति भाई, ये होइस आप मन के जर्नी, आप मन बता के थिएटर से लेके, जैसे आपके साथ एक घटना घटिस, वही सेम चीज हिंदी फिल्म में रंजीत के साथ घटे रहिस हे। जब रंजीत के ओकर मम्मी पापा वाला बोलिस के ते विलन मत कर कहिके। चलो, ये बहुत अच्छा बात है। एक चीज हमन आप मन के दर्शक से भी जानना चाहबो कि आप मन के जन्म करम कहाँ होइस और कैसे ये फील्ड में धीरे धीरे आप आगे बढ़े, ओकर बारे में। अरे, मैं पखांजूर के रवैया हूँ। पखांजूर कांकेर जिला में पड़थे। और पखांजूर में मोर जन्म होइस, मैं वहीं पढ़ाई लिखाई पले बढ़े हूँ, सब 12वीं तक के पढ़ाई वहीं करे हूँ। तो वहाँ ना कोई थिएटर वेटर के कल्चर नहीं है, और वहाँ बंगाली कम्युनिटी थोड़ा ज़्यादा है। तो बंगाली कम्युनिटी में एक चीज़ बड़ा अच्छा होथे कि ओमन ना डांस वांस में बहुत आगे रथे, गाना और संगीत और म्यूजिक में बहुत आगे रथे। तो ओमन के साथ थोड़ा सा स्टेज में कूदत फादत रहूँ, लेकिन कभी ये ड्रामा, नाटक, ये सब तो का, फिल्म तो सोचे नहीं हूँ जिंदगी में। ओकर बाद नौकरी चालू हो गए, और मैं जैसे आप ला बताया कि 2002 में एक बार मौका मिले रहिस कि छत्तीसगढ़ी पिक्चर में आ जाते हूँ, एज ए हीरो आ जाते हूँ, सेलेक्ट हो गए रहे हूँ, लेकिन पापा डांट दिस कि ये तोर नहीं है, ये पढ़ाई लिखाई, मैं पढ़ाई में अच्छा रहे हूँ, मोर डिवीज़न हमेशा फर्स्ट डिवीज़न रहे हूँ। तो ओमन सोचिस कि ये पढ़ाई लिखाई में अच्छा है लड़का, तो ये नौकरी करी आगे चल के। और मोला नौकरी के बिल्कुल शौक नहीं रहा है, लेकिन वो प्रेशर के चलते मैं नौकरी करते करते गया हूँ, करते गया हूँ। मैं पिक्चर फिल्म लाइन में, इंडस्ट्री में आए हूँ, मोर पहली पिक्चर आए है 2018 में, तो मैं डेब्यू करे हूँ 2018 में। तो ये बोलते हैं ना, किस्मत है। वो एक शाहरुख खान के डायलॉग है कि आप किसी चीज़ को किस शिद्दत से चाहो तो वो चीज़ कायनात पूरी। कायनात मजबूर कर देती है उसे मिलाने को। तो वही वाली बात है मोर साथ कि कीड़ा तो अंदर रहिस, लेकिन वक्त आइस 2018 में, तो और 18 के बाद अभी तक मैं 25-30 पिक्चर कर डाले। एक कहावत है कांकेर जिला के बारे में, कांकेर जिला में पखांजूर, भानुप्रतापपुर, बहुत सारा दिग्गज मन वहीं से आए, चाहे सतीश भैया हो, चाहे बबला बागची हो, चाहे प्रणव झा हो। हाँ। तो कभू इकर मन से भेंट मुलाकात होय छो आप मन के, तो आप मन ओकर मन से का इंस्ट्रक्शन ले हो या का इंस्पिरेशन ले हो? बिल्कुल सही बात है। बाबला बागची जे नाम आप मन बोले हो, जो छैया भुइयां के म्यूजिक डायरेक्टर रहिस, बाबला भैया के घर में मोर उठना बैठना, खाना सोना, उठना बैठना रहिस। असीम ओकर बड़े भैया जेन अभी बॉलीवुड में काम करत हे, तो बॉलीवुड के डायरेक्टर हो गया आजकल, और बाबला बागची, तो वो मन के घर में मोर रहना, उठना, खाना वो रहिस, लेकिन तब भी मैं कभी वो लाइन में नहीं गया। सतीश जैन भानुप्रतापपुर के हैं और मोर सौभाग्य है कि सतीश जैन के मैं चहेता कलाकार में से एक हूँ। वो मोला हर पिक्चर में अप्रोच करथे, मतलब मोर सौभाग्य है कि ओकर हर पिक्चर में काम करत हूँ। और सतीश जैन एक इंस्टीट्यूशन है, और सतीश जैन के जोन पापा है वो टीचर रहिस, और मोर पापा के पुराना पहचान है, वो बाद में पता चलिस, अभी अभी पता चलिस मोला, जब पापा मुलाकात करे लगिस, तो दोनों टीचर रहिस, तो वो जब मैं सीनियर जूनियर वाला मामला है, तो ऐसे है। और नो डाउट, ये कांकेर जिला की खुशकिस्मती है कि सतीश जैन वहाँ से है, बाबला बागची है, और मैं छोटा सा कलाकार भी वहाँ से हूँ, और बहुत सारे कलाकार हैं पखांजूर। और पखांजूर कही सकत हन कला के गढ़ है, कला संगीत वहाँ भरे है, कूट कूट के हर घर में संगीत है वहाँ। हाँ, काबर कि वहाँ बंगाली कम्युनिटी बहुत ज़्यादा है, और बंगाली कम्युनिटी में ना घर में कुछ रहा है नहीं रहा है, हारमोनियम और तबला रथे हर घर में, तो वो एक कल्चर है उमन के, तो वो कल्चर के साथ उठना बैठना है। और मोर माँ ला ये कला और पिक्चर के बड़ा शौक है, तो मैं जब ये सब करता हूँ पिक्चर ना, तो मोर माँ ला बहुत पसंद है, लेकिन ओकर कहना है कि ते पॉजिटिव रोल कर, तो मैं माँ ला ना अब मोर कोई पिक्चर नहीं दिखाऊँ। मैं मार डरे मया में दिखाया हूँ, काबर कि वो मैं कॉमेडी करे रहे हूँ, तो वो पसंद करी, मैं जानत रहे हूँ, तो वो दिखाया। तो जेन पिक्चर में पॉजिटिव रोल करता हूँ, माँ ला दिखाता हूँ, नहीं तो कोई पिक्चर नहीं दिखाऊँ मैं, हाँ, गारी खाऊँ मैं। एक चीज अउ बोलबो, हमन आपसे जानना चाहबो, हमर दर्शक भी जानना चाही कि आपके पारिवारिक, यानी कि मैरिड लाइफ, श्रीमती जी, काबर आप मन विलेन बनथो, विलेन के कई शेड होथे फिल्म में, तो श्रीमती जी के तरफ से कोनो रिएक्शन आथे कि नहीं आथे? मैं इतना मस्ती कर लेता हूँ, इतना जो पिक्चर में मस्ती करता हूँ, ऑफ the screen भी बहुत मस्ती करता हूँ मैं, बहुत मस्ती मजाक करे के आदत है मोर। और ये because of more wife, ओकर सपोर्ट। मतलब बिना शैल के मोर वाइफ के नाम है, तो ओकर सपोर्ट के बिना तो मैं बिल्कुल नहीं कर सकूँ। और आप समझ लो, मैं जितना फ्री रहता हूँ, मतलब मेरा कब शूटिंग में जाना है, इतना इतना दिन बाहर रहता हूँ मैं, आधा साल में तो आधा दिन तो मैं, आधा साल तो घर में नहीं रहूँ। तो वो सब शैल के अकेला संभाल लेथे सब, पूरा घर ला अकेला संभालथे। यहाँ तक कि मोला शूटिंग में अगर जाना है, तो कैरेक्टर अगर जान गिस कि का कैरेक्टर है, तो अगर मोर पैकिंग करना है, तो वही करथे। मोला कुछ नहीं पता ना, मोर पैकिंग भी नहीं पता। मैं सिर्फ एक बार बोल देता हूँ, "मोर पैकिंग कर देबे", तो वो सब कुछ व्यवस्थित रखथे। वो जानते हैं कि ये आदमी कुछ ना कुछ उटपटांग छोड़ दिही, नहीं तो ये भूल के आ जाही, ये भूल के चल दिही। तो सब चीज़ ला व्यवस्थित करके रखही। मोर हर चीज़, मतलब मोर शूटिंग के लगेज अलग रथे, मोर, काबर कि नेगेटिव फाइट, एक्शन सीन बहुत करता हूँ मैं, तो ओकर पूरा एक किट बैग है मोर, ओला वो अलग रखथे, सब के ठिकाना ओला रथे। और मैं शूटिंग में जाए के बाद भी ना, "अरे ये नहीं मिलत हे, कहाँ है?" तो बोलथे, "बैग के कोने में है।" तो ऐसे वाला काम है ओकर। और मैं जब घर में रहता हूँ, मतलब अगर मैं शूटिंग नहीं करत हूँ और कोई काम नहीं है मोला, तो मैं घर से एक सेकंड के लिए नहीं निकला हूँ। घर में रहता हूँ सारा दिन, लेकिन काम कुछ नहीं करा। दिन भर मैं मोबाइल में रहूँ या कुछ पढ़त रहूँ, वो सब में लगा रहता हूँ, लेकिन मैं काम बुता कुछ नहीं करूँ, पूरा अकेला संभालथे और ओकर सपोर्ट है। कही सकत हन कि एक पत्नी के हाथ है आप ला आगे बढ़ाए में। हाँ। आजकल थिएटर के का पोजीशन है आपके? काबर के आपके व्यस्तता फिल्मों में बहुत ज्यादा है। हाँ, तो थिएटर ला कैसे करत हो? मोला बहुत या वो आदमी ला आप का संदेश देना चाहत हो, जोन अभी ये लाइन में आना चाहत है, नया कलाकार है? मैं सच बताऊं तो जो नया कलाकार हो, चाहे कोई भी पुराना कलाकार, नया कलाकार, हम भी आज सीखत है, मैं भी रोज सीखता हूँ, हर कलाकार सीखथे। और वो आप थिएटर कर ले हो तो जरूरी नहीं है कि आप बहुत अच्छा कलाकार बन गए। थिएटर के एक्टिंग अलग है, फिल्म के एक्टिंग अलग है। लेकिन कुछ भी करो जिंदगी में, मैं सिर्फ एक्टिंग करे के बात नहीं करत हूँ, फिल्म लाइन के बात नहीं करत हूँ, जिंदगी में कुछ भी करो, लेकिन सीख के आओ। मोला बहुत जन मैसेज करथे कि सर, हमन ला शौक है ये काम करे के, एक्टिंग करे के शौक है। तो मैं ओमन ला जवाब देता हूँ, जे दिन शौक ह जुनून बन जाही, वो दिन आओ। अभी शौक है ना, शौक बहुत जगह पूरा हो जाथे। जुनून चाहिए, पागलपन चाहिए। तो वो पागलपन, मैं जब कोई भी कैरेक्टर करता हूँ, मैं तब तक सेटिस्फाई अपने से नहीं हूँ, तब तक मैं वो कैरेक्टर ला, वो करता हूँ, रटता हूँ, रिपीट करता हूँ, बहुत सारा वो देखता हूँ। मैं अपने कैरेक्टर से जब तक सेटिस्फाई नहीं हूँ, तब तक तो मैं वो कैरेक्टर में उतरूँ नहीं। मोला सेटिस्फाई होना है। अपन न्याव जरूरी है, अपन नज़र में जरूरी है कि मैं का करत हूँ या का बताना चाहत हूँ या का कलाकार ला दिखाऊँ या का ऑडियंस के लिए करूँ, वो चीज़ प्रॉपर वे पे होना जरूरी है। वो बहुत जरूरी। ये एक हर कलाकार में ये जुनून होना चाहिए। तो संगी हो, एक फिल्म अवइया है miss you more sweet heart, जेकर बारे में हमन अभी चर्चा करत हन क्रांति दीक्षित जी से। ये फिल्म 29 दिसंबर के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में रिलीज होही एक संघरा, अउ आप मन जिहाँ भी रहो, तेकर आपके नजदीक के सिनेमाघर में घलो रिलीज होही। तो क्रांति भैया, आप मन अपन फिल्म के लिए दर्शक मन से का अपील करना चाहत हो, यहू ल बता दो। सब्बो जम्मो दर्शक मन से मोर आग्रह है कि छत्तीसगढ़ी पिक्चर बहुत मेहनत से बनथे, बहुत झन के घर पलथे एमा। मोर पिक्चर तो अवइया है 29 दिसंबर के, miss you more sweet heart, लेकिन मैं सिर्फ मोर पिक्चर की बात नहीं करत हूँ। जम्मो जतना छत्तीसगढ़ी पिक्चर आथे, सबला देखो, आपे मन बर बनथे। आप मन पहले से डिसाइड कर लेते हो कि यार छत्तीसगढ़ी पिक्चर बने नहीं है। अरे पहले देखो तो सही, घर से निकलो तो सही, एक बार जाओ तो सही, ओकर बाद आप मन कमेंट करहू तो कमेंट बिल्कुल सर माथे पर लेबो कि आप मन देखो, देखे के बाद बताओ कि ये पिक्चर में ये खराबी है, ये अच्छा है, लेकिन देखो पहले। ये पूरा पिक्चर आपे मन बर बनथे, तो आप मन अगर पिक्चर ला सपोर्ट नहीं करो, अपन भाषा बोली ला सपोर्ट नहीं करो, भाखा ला सपोर्ट नहीं करो, तो कौन करी? तो अपन भाखा के सपोर्ट बर, अपन कल्चर के सपोर्ट बर छत्तीसगढ़ी पिक्चर देखो, ये हाथ जोड़ के विनती है। और बहुत सुघर पिक्चर बने हैं, miss you my sweet heart, miss you more sweet heart. आप मन के भी स्वीट हार्ट होही, ओला धर के जाओ और देखो, और मिस झन करो। 29 दिसंबर के आथे, ज़्यादा दूरिया नहीं है। संगी हो, ये फिल्म है miss you more sweet heart, 29 दिसंबर 2023, जम्मो छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल में आप मन ला देखे बर मिलही। तो अपन अपन घर ले निकलो और जल्दी से टिकट कटाओ और अपन अपन स्वीट हार्ट के संग जाके देखो पिक्चर ला सिनेमा हॉल में। जय जोहार संगी हो।